हवा के नाज के दो अपन जो बूर पहचाने निमाणो गोठ जो तो जंदे आस जहाने हवा के नाज के दो अपन जो बूर पहचाने निमाणो गोठ जो लथो जंते आस जहाने हवा के नाज के दो अपन जो बूर पहचाने निमाणो गोठ जो लथो जंते कमाल जो अंदरो है नजर जे काफले में जवां की फासले में जवां की फासले में जवां की फासले में नजर जे काफले में जवां की फासले में जवां की फासले में जवां की फासले में वजह तो वक्त छेरू थी खिली थी जब तू ताणे निमाणो गोठ जो लथो जंते आस जहाने हवा के नाज के दो अपन जो बूर पहचाने निमाणो गोठ जो लथो जंते आस जहाने अखन में बाख आरह जी चपन ते मुर्क जा पोपट चपन ते मुर्क जा पोपट चपन ते मुर्क जा पोपट अखन में बाख आरह जी मुर्क जा पोपट चपन ते मुर्क जा पोपट चपन ते मुर्क जा पोपट असांखे आ छॾियो रोले तुझे मुंह मल इन्हे माणे निमाणो लथो जंते आस जहाने हवा के नाज के दो अपन जो बूर पहचाने निमाणो गोठ जो लथो जंते आस जहाने निमाणो गोठ जो रंगन में ख्वाब
रंगन में ख्वाब न पूरला सिप्याहिन तो सवे माणा सिप्याहिन तो सवे माणा सिप्याहिन तो सवे माणा रंगन में ख्वाब न पूरला सिप्याहिन तो सवे माणा सिप्याहिन तो सवे माणा सिप्याहिन तो सवे माणा रलिय में आ सुगंध तुहिंजी रलिय में आ सुगंध तुहिंजी अचे कीअं निंड पोहाणे निमाणो ॻोठ आ तुंहिंजो लथो जंहिं ते असिज हाणे हवा खे नाज़ केॾो आ अपन जो बूर पई छाणे निमाणो ॻोठ आ तुंहिंजो लथो जंहिं ते असिज हाणे निमाणो ॻोठ आ तुंहिंजो लथो जंहिं ते असिज हाणे चई छॾिजो बि चवणो आ बहाननि खे भुलाए छॾ बहाननि खे भुलाए छॾ बहाननि खे भुलाए छॾ चई छॾिजो बि चवणो बहाननि खे भुलाए बहाननि खे भुलाए छॾ बहाननि खे भुलाए छॾ रगन में तूं लही पो अॼु सुभाणे केरु थो ॼाणे निमाणो ॻोठ आ तुंहिंजो लथो जंहिं ते असिज हाणे हवा खे नाज़ केॾो आ अपन जो बूर पई छाणे निमाणो ॻोठ तुंहिंजो लथो जंहिं ते असिज हाणे रंगन में ख्वाब न पूरला सिप्याहिन तो सवे माणा सिप्याहिन तो सवे माणा सिप्याहिन तो सवे माणा रलिय में आ सुगंध तुहिंजी अचे कीअं निंड पोहाणे निमाणो ॻोठ तुंहिंजो लथो जंहिं ते असिज हाणे हवा खे नाज़ केॾो आ अपन जो बूर पई छाणे निमाणो ॻोठ तुंहिंजो लथो जंहिं ते असिज हाणे निमाणो ॻोठ तुंहिंजो लथो जंहिं ते असिज हाणे हवा खे नाज़ केॾो आ अपन जो बूर पई छाणे निमाणो ॻोठ तुंहिंजो
निमाणो गोठ तुंहिंजो आहे लथो जंहिंते अस जाए लथो जंहिंते अस जाए लथो जंहिंते अस जाए। दोस्तों ये खूबसूरत गज़ल हुयो अयूब खुसे जो जेको नई कंपोजिशन हुई कुछ ॾींहं अॻु में मूं ठाही हुई तव्हां दोस्तनि जी नज़र कयमि जेकॾहिं तव्हांखे पसंदि आई हुजे त कोशिशि कजो इनखे वधि खां वधि शेयर कजो इंशाल्लाह जल्द मार्केट में इनखे ट्रैक जी सूरत में आणींदासीं तव्हां समूरनि दोस्तनि जी महिरबानी लख लाइक साथ सलामत सिंध सलामत।